आल पलेदार मजदूर यूनियन जो मातरी चौराहे हैदराबाद मेन रोड ते जेका धरणो लगल है उन्हनि जो इहो चवण आहे त असांजो यूनियन जो सदर जेको आहे रमज़ान मला खे सुबुह जो 4 बजे जो गिरफ़्तार कयो आहे ऐं पुलिस तरफ़ां मुसलसल असांजे राइस मिल जे मज़दूरनि खे गिरफ़्तार राइस मिल मां गिरफ़्तार थी करे ऐं को मज़दूर जेकॾहिं ॿाहिरि निकिरे थो हरूभरू हुनखे तलकायो वियो। अचो त खां पुछंदा हुननि जो वधीक छा चवणु वजह ॿुधायां थो। जॾहिं भला वजह असांजा मज़दूर गिरफ़्तार पे थिया त असांजे यूनियन जो सदर असीं गॾिजी वियासीं। असां उन्हनि खे चयो अमी इहो ग़लति आहे, असांखे चयो असीं मज़दूर पेश कंदासीं। जॾहिं उन्हनि खे चयोसीं त ही बेक़सूर आहिनि त असांजे यूनियन जे सदर खे उन्हनि विहारे छॾियो। राति जे 4 पहिरीं में 4 दीवारी जो पैमाल करे उनजे घर में घिड़िया आहिनि, उनजो माल कायो आहे, उनजे घरनि में बचनि में घिड़ी उनखे बिना जवाज़ अरेस्ट कयो आहे। ऐं तालबो आहे त मोहम्मद रमज़ान मला के फौरन आज़ाद कयो वञे। छा ते धरणो लॻल आहे? ये धरणो असांजो इन करे आहे जो SSP हसीब जावेद शेख आयो जेॾीमहिल हिते सुमार मेमा तंहिंमां असां सम्झो त हिते अमन थी वेंदो, मगर हुनजे अचण खां पोइ हिते फुरूं वारदातूं पियूं थियनि। असांखे पाण अफ़सोस आहे। अवां ॾिसी सघंदा पोयां मुंहिंजे कैमरा में ॾेखारियो त हर मज़दूर जे कुल्हे ते टुवाल आहे, कोई किलाशनकोप या हथियार या कुहाड़ी न आहे। असीं मज़दूर आहियूं। जॾहिं हिते चोरियूं पियूं थियनि फुरूं पियूं थियनि त पुलिस जो कमु आहे त चोरियूं या फुरूं रोकराए, इहो कोन आहे त शहरी अमन परस्त माण्हुनि खे गिरफ़्तार करे। टंडे मोहम्मद खान में राइस मिलूं आहिनि, तक़रीबन 54 राइस मिलूं आहिनि जिन्हनि जा वर्कर आहिनि। इहे सॼो ॾींहुं टुवाल ॾिसो कुलनि ते आहिनि, सॼो ॾींहुं मज़दूरी कंदा आहिनि। जेॾी महिल खपे थो पुलिस खे 15-15 20-20 मोबाइलूं खणी कारखाने में घिड़े कंहिं न कंहिं मज़दूर खे खंभे ऐं खणी था वञनि। अगरि खंभे में खणी वञो था त हुन ते FIR करियो, अब FIR छो नथा करियो? हुननि खां पैसा वठी छो था छॾे ॾियो? अगरि हू चोर आहे न हुनखे खणी विया आहियो त FIR करियो हुन ते। असीं ख़ुशि थींदासीं, असीं पाण चवंदासीं वाकई मां चोर ॿधा आहिनि, पर उहा नाइंसाफ़ी जो पैसा वठी ईंदा आहिनि। हींअर MP असांजो टनो मोहम्मद खान जो एजाज शाह बुखारी उन पाण असांखे माण्हू छॾाए ॾिना आहिनि जेके बेक़सूर आहिनि। इंक्वायरी करे असां पाण चयो बाबा अवां असांजे मज़दूर यूनियन खे चयो असीं अव्हांखे माण्हू असीं वठी ॾींदासीं, जेको माण्हू जिते हथ रखंदा असीं अव्हांखे खणी अची ॾींदासीं, अव्हांखे ॿुधाईंदासीं त ही मज़दूर आहे, हाणे इंक्वायरी करियो ऐं वठो। पर इहो अमल ग़लति आहे जो ॾेले मोबाइलूं 15-15 मोबाइलूं खणी कारखाने में वञो था ऐं बेगुनाह मज़दूरनि खे गिरफ़्तार करियो था। हिननि जो कुल्हे ते ॾिसो टुवाल आहे, कुहाड़ी आहे, किलाशन आहे। ये मज़दूर आहिनि, ॾींहं जो कमाईंदा आहिनि, शाम जो खाईंदा आहिनि। ऐं वरी बि MNA नवीद कमर के ऐं असांजो मिनिस्टर जेको ज़िया लंजार आहे साईं कासिम नवीद के ऐं हिनखे बिलाल भुट्टो ज़रदारी खे चवंदुसि फुल फोर नोटिस वठे असांजे यूनियन जे सदर मामा रमज़ान मला खे अरेस्ट कयो आहे। छाजे करे अरेस्ट कयो आहे इहो बि अव्हांखे वजह ॿुधायां थो। जॾहिं भला वजह आहे असांजा मज़दूर गिरफ़्तार पे थिया त असांजे यूनियन जो सदर असीं गॾिजी वियासीं। असां उन्हनि खे चयो अमी इहो ग़लति आहे, असांखे चयो असीं मज़दूर पेश कंदासीं। जॾहिं उन्हनि खे चयोसीं त ही बेक़सूर आहिनि त असांजे यूनियन जे सदर खे उन्हनि विहारे छॾियो। राति जे 4 पहिरीं में 4 दीवारी जो पैमाल करे उनजे घर में घिड़िया आहिनि, उनजो माल कायो आहे, उनजे घरनि में बचनि में घिड़ी उनखे बिना जवाज़ अरेस्ट कयो आहे। ऐं SSP जावेद हसीब सुमार के चवां थो त महिरबानी करे इंक्वायरी करे, भले आऊं तोखे इंक्वायरी जी इजाज़त थो ॾियां, भले इंक्वायरी कर, पर ॾिसी बेक़सूर माण्हू आहे। असीं पाड़े जा आहियूं, ईअं न हिकिड़े शहर जा आहियूं, पर असीं पाड़े जा आहियूं। ॾिसूं पिया ही ग़रीब आहे, ही शरीफ़ माण्हू आहे। हा जेके दहशतगर्द आहिनि तूं भले उन्हनि खे अंदरि करे छॾ, असीं उन्हनि जे विच में कोन ईंदासीं। महिरबानी। जीअं त तव्हांखे ख़बर आहे हींअर असीं सुजाल मातरी चौराहे ते आहियूं। असीं आल पलेदार मज़दूर यूनियन जा सभु अॻवान पलेदार मज़दूर यूनियन जा मज़दूर सभु हिते गॾु थिया आहियूं। इन जे करे धरणे जी सूरत कई आहे जो असांजो तमामु बहितरीन असांजो मज़दूरनि जो अॻवान हमदर्द जेको हर मज़दूर जे मसइले ते जाइज़ मसइले ते पंहिंजो आवाज़ उथारींदो आहे, उनखे राति जो 4 बजे मोबाइलूं अचनि थियूं, ज़ोरी उनजे घर में घिड़ी उनजा सामान माल मता खणी ऐं उनखे गिरफ़्तार खणी करे वञनि था। ऐं 6 ॾींहं गुज़रण जे बावजूद बि न उनजी गिरफ़्तारी ज़ाहिर कंदा, न उन्हनि खे असांखे मिलण जो मौक़ो ॾींदा। त भराए महिरबानी असीं SSP साहिब खे, साईं नवीद कमर के, साईं एजाज शाह के गुज़ारिश कंदासीं त असांखे फौरी तौर ते असांजो ज़िले सदर मामा रमज़ान मला आज़ादु कराए ॾिनो वञे, न त ॿी सूरत में हे धरणो तेसीं ताईं जारी रहंदो जेसीं ताईं मामा रमज़ान मला असांजे विच में न ईंदो। ऐं अञा बि जे न जे असांखे मामा रमज़ान नथो ॾिनो वञे त शाम जो असीं हिननि MNA ऐं MP जो रस्ता रोकंदासीं। उन्हनि जो जेको जलसो रखियल आहे उनजे अॻियां असीं पंहिंजो भरपूर एहतिजाज कंदासीं। खान में असीं आला पलेदार मज़दूर आहियूं, असीं रोडनि ते न आहियूं। इंतजामिया बीठी आहे, पुलिस बीठी आहे, असांखे राति जो तंग था कनि।
असीं रात जो 10 बजे भी निकरूं था कारखाननि मां, 12 बजे भी निकरूं था, 11 बजे भी निकरूं था, हिकु भी थियो वञे असांखे चवंदा आहियूं एटे टाइम ते विया अचो, हिकु तव्हांखे थी वियो आहे, अमी चोर आहियो। असीं बाबा चोर आहियूं, असांजे किचन में कुंडा पिया आहिनि, असांजे कुलनि ते टुवाल आहिनि, असीं मज़ूरी था करियूं, असीं ग़रीब आहियूं, असांखे आराम आराम तंग थो कयो वञे ऐं रोडनि ते बीठा आहिनि, असांखे गाॾियुनि में हणियो खंभे थो वञे, असांजा मज़ूर बेकसूर आहिनि ऐं मामा रमज़ान मला खे आज़ादु कयो वञे। असीं SP खे अपील था कयूं ऐं असां मज़ूरनि खे ख़ुदा खे मञो, टनोर खान जे DSP खे चऊं था त असांजे मज़ूरनि खे तंग न कयो। असीं मज़ूर जेके बि आहियूं सो बेकसूर आहियूं, असांखे छो था तंग कयो? असीं फुरूं धारा करियूं, असांखे तंग कयो, असांखे FIR कटियो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असांजो फ़क़ति हिकिड़ो मुतालबो आहे त मोहम्मद रमज़ान मला खे फौरन आज़ादु कयो वञे, छाजे करे तू बेकसूर आहे, न हुन ते चोर आहे, न धाड़ेवाल आहे, न दहशतगर्द आहे। लेकिन 3 ॾींहं थिया आहिनि, पुलिस असांखे हुन सां मुलाक़ात करण जे लाइ बि इजाज़त कोन पई ॾे। छा उहो एॾो जेको सो धाड़ेल आहे, छा दहशतगर्द आहे या कातिल आहे, छा आहे? एॾे वॾे ॾोह में हुनखे खणी आया, हुनजो को बि कसूर कोन्हे। महिरबानी करे SP साहिब खे, MP खे, MN खे असां दरख़्वास्त था करियूं त फौरन असांजो माण्हू असांखे आज़ादु कराए ॾियो। महिरबानी। असीं रात जो 10 बजे भी निकरूं था कारखाननि मां, 12 बजे भी निकरूं था, 11 बजे भी निकरूं था, हिकु भी थियो वञे असांखे चवंदा आहियूं एटे टाइम ते विया अचो, हिकु तव्हांखे थी वियो आहे, अमी चोर आहियो। असीं बाबा चोर आहियूं, असांजे किचन में कुंडा पिया आहिनि, असांजे कुलनि ते टुवाल आहिनि, असीं मज़ूरी था करियूं, असीं ग़रीब आहियूं, असांखे आराम आराम तंग थो कयो वञे ऐं रोडनि ते बीठा आहिनि, असांखे गाॾियुनि में हणियो खंभे थो वञे। कि मामा रमज़ान नथो ॾिनो वञे त शाम जो असीं हिननि MNA ऐं MP जो रस्ता रोकंदासीं, उन्हनि जो जेको जलसो रखियल आहे उनजे अॻियां असीं पंहिंजो भरपूर एहतिजाज कंदासीं।